मरी बलोच क़ौम जी एक अहम शाख आहे। अज जी हिन मुख्तसर वीडियो में असां मरी बलोचन मुतालिक मालूमात पेश करे रहा आहियूं। चवन था त मीर चाकर ख़ान रिंद मरीन जे मूरिसे आला मीर बिजार ख़ान रिंद के हुमायूं बादशाह जी मदद लाए चयो, पर मीर बिजार ख़ान रिंद इनकार कयो, जंहिं ते मीर चाकर ख़ान खेस मरी यानी ज़िद्दी सॾियो। उनखां पोइ मरी कबीले खे रिंदन खां अलॻि कयो वियो ऐं उन्हनि काहान खे सदर मुक़ाम बणायो। मिर्ज़ा कलीज बेग पंहिंजे किताब क़दीम सिंध उन जा मशहूर शहर ऐं माण्हू में लिखनि था त मरी बलोचन जी क़ौम आहे, जा रिंदन जी शाख आहे। सरहद ते मरिन जे टक्कर में रहंदा आहिनि। सिंध में घणनि हंधनि ते आहिनि। उन्हनि में हेठियूं शाखूं आहिनि: लोहाराणी, अब्बाणी, कुंगराणी, बिजाराणी, महंदाणी वग़ैरह। किताब बलोचिज़्म जे लिखणे मुताबिक़ मरी कबीलो 16वीं सदी ईस्वी में ठहियो आहे। अॻु में हिननि खे पज़रिंद सॾींदा हुआ। मीर चाकर ख़ान जी मदद न करण ते खेनि मरी सॾियो वियो। चवनि था त मरी हिकु ख़ाना बदोश आज़ाद जंगजू कबीलो आहे। हिन कबीले में ॿियनि कबीलनि जा माण्हू बि शामिल आहिनि। जनाब दोस्त ख़ान मरी पंहिंजे लिखणनि में मरी बलोचन जा पाड़ा गहणे पोटा, ॾहियाणी, बडाणी, हेसबाणी, बंगलज़ई, कुंगराणी, शीरानी ऐं लोहराणी लिखिया आहिनि। डॉक्टर नबी बख्श ख़ान बलोच जामे सिंधी लुग़ात में मरी बलोचन जा 3 पाड़ा गज़नी, लोहराणी ऐं बिजाराणी लिखिया आहिनि। अहिड़ी तरह प्रोफेसर डॉक्टर ग़ुलाम हैदर बुर्ड़े किताब सिंध जूं चंद ज़ातियूं में मरीन जा 4 ख़ानदान गज़नी, लोहाराणी, बिजाराणी ऐं मज़राणी बयान कया आहिनि। सादिक अली किताब द मुसलमान रेसिस फाउंड इन सिंध बलोचिस्तान एंड अफ़गानिस्तान में मरी कबीले जा 4 ख़ानदान गज़नी, लोहाराणी, बिजाराणी ऐं टालपुर लिखिया आहिनि, जिन जा हिन काफ़ी पाड़ा लिखिया आहिनि। अहिड़ी तरह रहीमदाद ख़ान मोलाई शीदाई तारीख़ बलोचिस्तान में मरी क़ौम जा 3 कबीला गज़नी, लोहाराणी ऐं बिजाराणी लिखिया आहिनि, जिन जा हिन काफ़ी पाड़ा पिणु बयान कया आहिनि। बहरहाल मरी कबीले जा माण्हू सिंध ऐं बलूचिस्तान में अक्सरियत सां आबाद हुजण सां गॾोगॾु ईरान, अफ़गानिस्तान ऐं अरब मुल्कनि में पिणु वॾी अक्सरियत सां आबाद आहिनि।